বাহুবলে বলিয়া সকলে সে সুভাত হক বুঝনে তেসা जन्म है रावण तो वो है राम राम क्योंकि सैता सही घर राजा चंडी बड़ा गान सीखे नहीं गान अंडर चंडा बोले बोलो थले बोले समझते कहते मते शैतान टागोटा चंडा पुत्र सेनापति रचित बलिया शीघ्र पहुंचे मुसाइदान से बोली बाबा हई रत्न राज्य थिला सेनापति हई रत्न राज्य राजा हवा भाई जो स्वप्नटा देखे थिला सही स्वप्नटा पूरा करिबा हई शैतान से हां कहे हो के कौशले हई रत्नगुण राज्यटा हबो महापराक्रम शत्रु काल जम महापराक्रम शत्रु काल जम बाहुबले वीर बलियार बड़े न भरिले कल कौशल करिबे राज्य अधिकार অমৃতরে দেবী কালকূট বিশ্ব রত্নগণ রাজ্য করিবে মহদংস অমৃতরে দেবী কালকূট বিশ্ব রত্নগণ রাজ্য করিবে মহদংস সিংহাসনে বসে শাসন করিবে দেখিবে নিজর ইতিহাস মহাপরাক্রম শত্রু কাল জম বাহুবলে বীর বলিয়া राज्य हब अमर राजा सिंहासने वो हेबे राजा एते बड़ा रत्नगुण राज्य जय करिबा एते सहज न हई राज्य को जय करिबा को हेले एते किछि गोटे गुप्त मंत्रणा करिबा को पड़िबो कौन करिबी कौन कर हेबे भाई रत्नगुण राज्य राजा हरे कौन करिबे बा अरे हाँ सही मेरे मामू को डकेबे अरे मामू अवसर है हई गुटो चक्र तरह ठीक को पाड़ा निश्चय बाहर करिबो अरे मामू मामू ए सहिता सही डको जे अरे आसा मामू आसा
रे इटा की कथा जेमिति आमर ए तीन पुरुष हैला आज्ञा आम अजाटा जेमिति करि देछि ए राज्य रे आमे खाली गुमुस्ता काम करि करि चली हेले आज्ञा राजा घर रे केबे काम नाइ की फुर्सत नाइ सब कथा रे आज्ञा लड़ौ ठस बुढ़ाटा चालुछि आज्ञा ठस ठस हेले आज्ञा आउ कोन करबा आम जते बेले आम अजाटा एमिति करि देछि आम अजाटा चंद्रसेना जेमिति करि देछि ए राज्य रे गुमुस्ता काम करबा हेले आज्ञा जो गुमुस्ता को सही गुमुस्ता हे अछि हेले आगो को भी बढ़ी पारुनी कि पछ को भी जाई केन मझिरे का रह जाईछि हो हेला आज्ञा मो नाटा होछि आज्ञा टिप्पी टिप्पी माने आज्ञा टिप्पी टिंगालू हां टिप्पी टिंगालू पांडु हेले मो बापांकर नामटा होछि आज्ञा टिप्पी टिप्पी माने आज्ञा टहलू पांडु हेले आज्ञा मो गानाटा भी होछि टिप्पी टिप्पी माने आज्ञा टेंटा पाली मो आज्ञा मो होछि टेंटा पाली रो हेले आज्ञा आपण सिना भाबिचंती मते गोटाए बेकारी हेले मु करूची राजा घर रे छोटिया चाकिरी हेले महाराजा तपनंकर मु होची एई रत्नगढ़ रो गुमुस्ता हां हां गुमुस्ता अरे मते किए डाक देला मामू मामू बोली ता स्वरटा मते चिन्हा चिन्हा लागिला हेले मु भणजा हेथिबो हां हां मु भणजा हेथिबो मामू मामू बोली मते किए डाक देला रे डाक सुनी छाती म जग जग कला रे मामू मामू बोली मते किए डाक देला रे डाक सुनी छाती म जग जग कला रे किए डाक देला रे किए डाक देला रे किए डाक देला बुआ राजा घरे काम कबार मोर चालू थिला रे मामू मामू बोली मते किए डाक देला रे राजा घर पर्जांत बिंगाए छटुचे बेल बुल पाउस गोटे पी घर भीतर रहउचे राजा घर पर्जांत बिंगाए छटुचे बेल बुल पाउस गोटे पी घर भीतर रहउचे के डाक देला के डाक देला के डाक देला बुआ राजा घरे काम कबार मोर चालू थिला रे मामू मामू बोले मते के डाक देला रे
ଆରେ ରେ ରେ ମୁଁ କଣ ଗପି ଚାଲିଛି ହେଲେ ମୋ ଭଣଜାଟା ମତେ ଡାକ ପକେଇଲା ଆଉ କୁଆଡେ ଗଲା ଲେ ଭଣଜା ଆରେ ଭଣଜା ବଲିଆର ସିଂ କୁଆଡେ କୁଆଡେ ଗଲୁ ବାପା ମତେ ତୁ ଡାକଟା ପକେଇଦେଲୁ ଆଉ କୁଆଡେ ଗଲୁ ହେ କି କାମଟା ଅଛି ଯେ ଏତେ ତର ତର ହେଇ ରଡି ରଡିକି ମତେ ଡାକୁଛି ଲେ ଭଣଜା ତାକୁ ଟିକେ ଦେଖିବାକୁ ପଡିବ କୋଉ ପାଖରେ ଥିବ ହଁ ହଁ କୋଉ ପାଖରେ ଥିବ ହେ ବାବା ହେ ତମକୁ ଅନେକ ସମୟରେ ହେଇତି ଡାକ ପକେଇଛି ହେ ସେଇ ଆମର ମୁହଁଟା ଦେଖିବାକୁ ମିଳିଲେନି ଆରେ ଭଣଜା ଭଣଜା ହଁ କଣ ହେତା ହେଲା ଏତେ ରଡିକି ଡାକିଲ ମତେ ହେ ବାବା ହେ ତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛ ହେ ରକ୍ତଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ବହୁତ ଦିନରେ ଦିନେ ରାଜା ହେବେ ହେ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନଟା ଦେଖିଛେ ସେଇ ସ୍ୱପ୍ନ ମୋର ନିଶ୍ଚୟ ସତ ହବ ହେ କଣ କରିବି କଣ କଲେ ମୁଁ ହେଇ ରତ୍ନଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେଇଯିବି ସେଇ ବୁଦ୍ଧିଟା ପାଉନି ଆରେ ଭଣଜା ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଛ ଆରେ ଏଇ ରତ୍ନଗଡ଼ରେ ରାଜା ହେବା ପାଇଁ ହେ ଗୋଟେ ହଁ ବାବା ହଁ ହେଲେ ଭଣଜା ଗୋଟାଏ କାମ କରିବାକୁ ପଡିବ ଗୋଟାଏ କଣ ହେଇ ରାଜ୍ୟ ପାଇଁ ମୁଁ ହଜାରେ କାମ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେ ହଁ ବାବା ହଁ ହେଇ ରତ୍ନଗଡ଼ ରାଜ୍ୟ ପାଇଁ ଗୋଟାଏ ନୁହଁ ହେ ଯେତେ କହିବ କରିଦେବି ହେ କଣ କଲେ ହେଇ ରତ୍ନଗଡ଼ର ରାଜ ସିଂହାସନ ମୋର ହବ ସେଇ କଥାର ଚିନ୍ତା କର ଆପଣ ଆଉ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁନି ଭଣଜା ହେଲେ ରାଜା ପୁଅ ରାଜା ହେଇଛି ହଁ। ମନ୍ତ୍ରୀ ପୁଅ ମନ୍ତ୍ରୀ ହେଲା ହେଲେ ଆମେ ଆଉ କଣ କରିବା ଘୁଷୁରୀ ଚରାଇବା ନା କୁକୁର ଚରାଇବା ଆରେ ନାଇଁ ବାବା ରାୟ আমি হেবে হেই রত্নগড় রাজ্যের রাজা হে ତାହେଲେ ତାହେଲେ ଏଇ ରତ୍ନଗଡ଼ରେ ରାଜା ହେଲେ ତାହେଲେ କଣ କରିବାକୁ ପଡିବ ଜାଣିଛ କଣ କରିବାକୁ ପଡିବ ବାବା ଏଇ ରତ୍ନଗଡ଼ର ରାଜ୍ୟର ରାଜା ତପନ କେଶରୀ ତାଙ୍କର ଭଉଣୀ ଅଛି ରାକ୍ଷୀ আরে হা ରାକ୍ଷୀକୁ ମହାମନ୍ତ୍ରୀ ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତଟା ବିବାହ বাহা হয়েছে হও তবে কଣ সেই রেখেও সেই মহামন্ত্রী চন্দ্রকান্তর সেইঠু আরম্ভ করিব এই পাপ কাহাଣୀ ହେଲେ ଭଣଜା ଆପଣଙ୍କ ପିତା ଆଗାମୀରେ ସେନାପତି ପଦରେ ଥିଲା ହେଲେ আরে হা হা বাবা হা হে বলি বাবা রঞ্জিত বলিয়া সিং হেই রাজ্যের সেনাপতি ଥିଲା ରଞ୍ଜିତ ବଲିଆର ସିଂଟାକୁ ତୋ ପିତାଟାକୁ ମହାରାଜା ତପନ ଆଉ ମହାମନ୍ତ୍ରୀ ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତଟା ସେଇ ରାକ୍ଷୀଟାକୁ ତୋ ପିତାଟା ଭଲ ପାଇଥିଲା হর কহিল বাবা সেই রেখেକୁ পুরী অপটা ଭଲ ପାଉଥିଲା ହଁ ଭଲ ପାଉଥିଲା ହେଲେ ତା ଭଲ ପାଇବାଟା ଦେଖି ତାର ବିରାମିଶା ଦେଖି ସେଇ ରାଜାଟା ଆଉ ମହାମନ୍ତ୍ରୀଟା ପସନ୍ଦ କରି ନ କରି ତାକୁ ଟଟି ଚିପି ମାରିଦେଲେ আরে বাবা এই সেই রাখে ভাই মোরে বাবা না মরিছে হଉ সেই রাখে এই রাজ্য ରହିପାରିବନି আরে ହଁ ଯାହା ଗୋଟାଏ କରିକି ମଧ୍ୟ ସେଇ ରାଜ୍ୟ ରାକ୍ଷୀକୁ ବାହାର କରିଦେବାକୁ ପଡିବ ହଁ ବାହାର କରିଦେବାକୁ ପଡିବ ହେଲେ ମହାମନ୍ତ୍ରୀ ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତଙ୍କ ସ୍ତ୍ରୀଟା ହଉଛି ରାକ୍ଷୀ ମହାମନ୍ତ୍ରୀ ପାଖକୁ ଯାଇ ଆମେ ଗୋଟାଏ ମିଛ କଥାଟା କହିଦେବା ମିଛ କଥା ମାନେ ଗୋଟାଏ ଯାଇକି କହିବା ମହାମନ୍ତ୍ରୀ ମହାଶୟ ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତ ଆପଣଙ୍କ ରାଜ୍ୟରେ କଣ କଣ ସବୁ ହଉଛି ହେଲେ ଆପଣ ହଉଛନ୍ତି ମହାମନ୍ତ୍ରୀ ଏଇ ରତ୍ନଗଡ଼ର ହେଲେ ଆପଣଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ରାକ୍ଷୀଟା ଯାଇ ସେଇ ଶବର ପାଲିରେ ବେଶ୍ୟା হ্যাঁ ঠিক কহিছে বাবু সেই চন্দ্রকান্ত মুন্ডরে আমি বিষ যদি ভরিদেব তাহলে সেই চন্দ্রকান্ত হি তার স্ত্রী রাক্ষীকে এই রাজ্যের বাহার করিদেব হ্যাঁ ধরিয়ে কহিবে হেরে দুর্যোধন উৎস করি চায় সম্পর্ক কিছু মূল্য নাহি মূল্য ঠিমা ধরে ধরে বন্ধুক দেখে করে যে কারবার ऐसा है दरिया सक्षय करता है इंतजार अरे भाई अरे मैं क्या कहेंगे अरे चलो है ढपे चली बसे महामंत्री चंद्रकांत पाखक କଥାଟା ଜମିଗଲା ଭଣଜା अरे हाँ बाबा हाँ जय सीताराम